स्वर्गपरी सुख। हाव। माझा नमस्कार तुम्हा सर्व लोक। अलंका पुण्य भूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराज। आठ विधा महापुण्य राशी साष्टांग नमस्कार माझा त्या सद्गुरु ज्ञानेश्वरासी। पुंडलिका वरदहरी विठ्ठल। ज्ञानदेव तुकाराम। पंढरीनाथ भगवान की जय। पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे। हाव। त्याचे कृपा दाने कथेचा विस्तारू, जगद्गुरु बाबाजी दास। त्याची केलिया स्मरण। ओम नमो ज्ञानेश्वरा, करुण करा दयाळा। हाव। तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो जराजरी। तुका म्हणे एक मरणाची सरे, उत्तम जीव रे किरती मागे। त्याच्यासाठी केला होता टाच, शेवटीचा दिवस गोड। देखो मार प्यारे भाइयो, हा, मार माता पिता, हा, सजन माता पिता। भेन। तर थोडा आवाज कमी करो। हा। सजन माता पिता करताणी। हा। ए नगरीर माई आडगाम तांडाच कचनी? हा। ए आडगाम तांडार माई, आडगाव तांडार माई। हाव। गोविंद सकाराम राठोड। सकाराम राठोड। हा। ए बापून भगवानेरो बलाणो आया डगरगो। हा। देव आज्ञा वेगी। ए नगरीर माई रेताणी। हा। वन कतरा बेटा छ रे? दी बेटा, दी बेटी। हा, दी बेटा, दी बेटी। हा। काई नाम तो करे देख तो। साहेबराव गोविंद राठोड। आबाराव। आबाराव गोविंद गोविंदराव राठोड। राठोड। आणि दी बेटी। हा। रुक्मिणबाई। रुक्मिणाबाई। लक्ष्मण पवार। लक्ष्मण पवार। बेबूबाई संभाजी पवार। बेगूबाई संभाजी पवार। देखो, संत ज्ञानेश्वर, सोपान मुक्ता आणि निवृत्तीनाथ। हा। असे चार भावंडान जन्म देताणी पुणेर पावती लेन बापू चलेगो। हाव। दाडो निकळो आत्मेच वाळो छ। हा। आणि मनक्या जन्मो जायो। जाय वाळो छ। इदरो विधान छ। छ। मनक्या जायच वाळो छा। हाव। पण कीर्तिरूपी सारू हाई दया आपणेन मळोस। हा। कारण आले देवाच्या मना तेथे कोणाचा चालेना। भगवानेरो घेणो, भगवानेरो लेणो देणो छ। छ, छ। ओरो घेवाण देवाण छ के व्यवहार छ। हा। करताणी ओर व्यवहारेती ऊ झेलेगो। हा। कारण ए बापूरे आत्मान तिरकाळ शांती मळू करताणी। हे नगर निवासी। हा। गामे गामेती तांडे तांडेती पै पामण आताणी। येरे माई, ओर सजन दोस्त, बेरी बेटा, हा, नाती पोत गणगोत, से सोयरा धायरा, से जमा वेगे। हा। कसे करता? हा। तो प्रेम छ, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेमाचा आहे विसावा। लेन। करताणी ए बापू प्रेम हेतो। हाव। करताणी ओर नगरीवाळ लोक साबित सतभक्त से कार्यक्रम हजर वेगे, हजर हजर वेगे। करण केगे, मी पांबराचा काही थोर पण पईची वाण पायी बरी। पायी बरी। हा। येरे ह्याचसाठी केला होता टास, शेवटीचा दिवस गोड व्हावा। हाव। मनक्यारो शेवटेरो दाडो मिठो हेणो हाई मतवेरो छ। हा, ऊ केती होच? अब ऊ, हा, ए नामेती होच। हा। नाम आणि अन्न। अन्न छ। महाब्रह्म छ। अन्न महाब्रह्म। हा। नामेर माई ताकद शक्ती छ रे छ, शक्ती। कारण सारी दन अन्न दन हेगो। हा। अन्न सारी दाडो अन्नेरो वर्षाव हेगो। हा। आणि अब नामेरो। नाम ध्यान छ, नाम ध्यान। नाम ध्यानेरो कार्यक्रम छ। हाव। करताणी म बेटी जय मंडळीन। हा। हमार ये वस्ती माईर मना आमंत्रण किदे। हा, हा। वनून धन्यवाद दुचू। आणि हमार से पै पामण जे बेटे जको, हमार से वळखीरेच छ। हाव, आपणच छ। केरीन नाम लेता। हा। से मार छो न म तमारो छू। करताणी तमने सेन धन्यवाद देताणी मारी माता भेने। येनु ना, ये याडीर पगे मातो मेलताणी। हाव। कार्यक्रमेन सुरुवात करू, सुरुवात। करे रो। मागणी हीच देवा, नितो घडावी संताची सेवा। जय जय राम। करताणी या सुंदर नगरी माईती। हा। बापू चलेगो। करन सेवा भायान प्रार्थना करता, सेवा भाया। हा। एक आत्मा तारे कन आई छ। अतरा आत्मा माईती री। वो आत्मान सारो देस। हा। भगवान कतीतरी पुनरपी जन्मेन मेले। मनक्यार जन्मेन मेल भगवान। हा। हाई तो ना मांगणी मांगाचा। करन, हा, ये नगरीर माई हमार व्यंकटी महाराज आणि किटनेकर। आजी दुसरे केर नाम छ होता? बालाजी महाराज। बालाजी महाराज। हा। येनरो आगमन छ। छ, छ। भगवान तेर नामेरो मिठेपणेती। हा। आज बापूर शेवटेरो गोड काला छ। छ। आणि वन बरो प्रेमेती ले सारू वनरो आगमन छ। करताणी जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी। हा। जय जय राम, जय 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 राम। जय जय राम। जय जय राम, जय जय राम। हा। जे जे दृष्टी दिसे तेथे हा, हरी रूप। हरी रूप। हा। तुझा जप ध्यान त्याशी नाही। दे ना। वना काई लागेनी। न लागती सायास जावे वनांतरा। हा। सुखी येतो घरी नारायणा। दे ना। ठायीची बसुनी करा एक चित्त, आवडीचा अनंत। करताणी। हा। जय जय राम। ए जय जय राम। रूप पाहता लोचनी। हा। सुख झाले हो साजनी। तुवा विठ्ठल बरवा, तुवा माधव। बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठल आवडी, विठ्ठल वचन ऐका कमळापती, वचन ऐका कमळापती। वचन ऐका कमळापती। बोल, बोल। वचन ऐका कमळापती। वचन ऐका कमळापती। आहा। वचन ऐका कमळापती। माझी रंकाची विनंती, माझी रंकाची विनंती, वचन ऐका कमळापती। बोल, बोल। वचन ऐका कमळापती। माझी रंकाची विनंती, माझी रंकाची विनंती। माझी रंकाची विनंती, माझी रंकाची विनंती। तो कते काळी आपण असावी जवळी। वचन ऐका कमळापती। बोल, बोल। वचन ऐका कमळापती। आहा। वचन ऐका कमळापती, माझी रंकाची विनंती। हा, हा। कर जोडितो कते काळी, हा, आपण असावी। घेई घेई माझी भाक, घेई घेई माझी भाक। घेई माझे भाक। बोल, बोल। घेई घेई माझे भाक। वचन ऐका कमळापती। वचन ऐका कमळापती। घेई घेई माझी भाक, प्रभू मागणे आणिक, वचन ऐका कमळापती। बोल, बोल। वचन ऐका कमळापती। आहो। करताणी भजन पूजन भाग्यवंताच्या घरी। हा। भजन पूजन अतरा पब्लिक बेसेन हनु टेंट करेन अन हायसे शब्द आयेन कृपा ओर छ। माईक बरोबर कन बोल, माईक। कृपा ओर। आणि जे फटू पेटो छ नी बापू, हा, ओर कृपा छ। छ। हा, हमारो व्यंकटी महाराज बी माळ करी छ। हाव। अन महाराज आपणे गळेम तो माळे छच। छ, छ। अन गोविंद महाराज बी माळ करी छ। हा। वैष्णव छ। करन ओरे नामे पर अतरी पब्लिक का बेसगी? हाव। पूर्वेरो पुण्य छ, पूर्वीरो, पूर्वीरो। हा। ओन पुण्यच लागच। ओरे शिवाय जुट्यानी खेळ। करन के वचन ऐका कमळापती, माझी रंकाची विनंती, कर जोडितो कते काळी आपण असावी जवळी। हा। घेई घेई माझी भाक मागणे आणिक, तुक्या बंधू म्हणे देवा शब्द राखावे तुकाचे। हा। भगवानेन प्रार्थना कर तुकाराम महाराज। करच। तारे बिना कुण छ केला फुटेला। हा। आपणे हृदय माई हाई बोलायवाळो म जर क्यो म्हणजे मनक्या संपगो। हा। बोलेवाळो, चलायवाळो ऊच न ऊच बोलरो छ माई। आपण काई ताकद छ बोले? मी पामराचा काही थोर पण पैची वाण पै पै बरी। संत केलाक। भगवान संत केलाक। भगवान माया रूपी एक नंदी छ। हा। आणि नंदी माईती परत जाय सारू तार पगेरो जोडा करल। हमनेन जातू आयनी। हाव। ई नंदी पार लंगतू आयनी। हा। तार पगेरो जोडा करल। संत केला भगवानेन तार पगेरो जोडा करल। तू नायम बेसीची न परत जायची। हा। आणि हम केला जोडा रूपेती परत डगर जाया। संत जोडारो उपमा। उपमा मांगे वो। हाव। मोठोपणो कोनी मांगे। बारक्यापणो। हेची दान दे ग देवा। हा। तुझं इसर न व्हावा। हा। गुण गाईन आवडी। हीच माझी सर्व जोडी। हीच माझी सर्व जोडी। वो मांगे। हा। करन संत मांगले संत जन मांगे। सेवा भाया रे। गोडी गोडी मारो नमन जय रे। मोतीवाळा रे, तोन गोडी गोडी मारो नमन जय रे। आयेवाळा रे, तोन गोडी गोडी मारो नमन जय रे। आयेवाळा रे, तोन गोडी गोडी मारो नमन जय रे। धर्मणी भीमारो बाळ। गाडी चलायो तू बार बार। कोटी कोटी मारो नमन छ। घडी घडी छ। हा, घडी घडी छ। हा। कुलदैवत। आपणे समाजेरो बापू छ। शक्ती आणि सेवा भाया। प्रत्येक समाजेम भगवान अवतार लिदो। हा, हा। प्रत्येक समाजेम भगवान एक छ। हा। एक गहू प्रकार बहु। हाव। भगवान एक छ, भगवान छेई घणे। हा। देव एकच छ। छ रे एक। शेरे माई एकच छ। पण ई जळी थळी भरन उरगो। जळी थळी कष्टी पाषाणे भरान उरगो। हा। पाषाणे एक मिटकी छ, वो मिटकीन पाणी पराळो भगवान छ। हा। वन शे करतो आव। हा। हा। करताणी सेवा भाया रे, तोन कोटी कोटी मारो नमन छ। हा। कारण प्रत्येक समाजेम भगवान अवतार लेलदो। हा। कारण ऊज भगवान आपणेन आदिमाया शक्ती याडी जगदंबारो, जेन जगदंबा काचा, मर्यामा काचा। हा। ओरो एक फट्टू आणि सेवा भायारो एक मूर्ती। हा। वो मूर्तीर सेवा आपणेन करेच गणेशेर, गणपतीर एक। कारण का? हा। ये भगवान छ आपण। कारण सेवा भाया रे। कोटी कोटी मारो नमन छे रे। आये वाळा रे। कोटी कोटी मारो नमन छे रे। बोबडी बोलीती गाऊं तारो गुण। हाव। सतबुद्धि दे दे भजन गायन। बोल। आये वाळा रे। कोटी कोटी मारो नमन छे रे। वाळा रे। कोटी कोटी मारो नमन छे रे। 3655। हाव। सेवा भाया लिदो गौधन। बोल। जारो रे। तोना कोटी कोटी मारो नमन छे रे। मारे। तोना कोटी कोटी मारो नमन छे रे। सरसी कोळा मा ढोर चरायो। हाव। आया भाटा गाराव जायो। ए वाजा वाजो रे। तोना कोटी कोटी मारो नमन छे रे। बोलो बोलो रे। तोना कोटी कोटी मारो नमन छे रे। आहा। आपणे गोर समाज एक मन ढोर वेत्ते, गावडी वेत्ती। हा। सेवा भाया 3755 ढोर लेन। हा। बापेर लकडी हाते माई झेलतानी सरसी खोळार माई ढोर चरायो। हाव। आन। हा। वो जाग। काई किदो? एक भाटारो नंगारा बणान। भेना। पानेर। झांज। थाळी। थाळी बणायो, काकरी झांज बणातानी, वाजा बजातानी भजन गायो, भजन जम। गायो। ऊ सेवा भाया ज्ञान देगो, ज्ञान जम। देगो। रंग लाई ए सगुणा, रंग लाई। गुंग वेगे जे भक्तुन वेगी जाई। रंग लाई ए सगुणा रंग लाई। गुंग वेगे जे भक्तुन वेगी जाई। साधु आये ते समाजेरे माई। ओ दयेसी जाये जदोई। चली आई ए सगुणा रंग लाई। गुंग वेगे जे भक्तुन वेगी जाई। हा, हा। वो आये ते साधु दी। हा। सेवा बापू अन रामराव महाराज। वो दी साधु आये। हा। रंग लाई ए सगुणा रंग लाई। हा। गुंग हेगे जे भक्तुन वेगी साई। वोर नामेम गुंग हेई चाय। हा। वोरे नामेमा गुंग येवणाच। हा, जना रंग लावचो संतेर। तम शाळा शिक्षण शिको। हा। आजकाल गरज शाळार छ। छ। हा, ते हमारो जमादार साहेब बेटो रो। पेन्शन 50 एक हजार रुपया हे बाप तो ना। हा। कारण का? तो शाळा शिको कर। कारण समाजेन ये वातेर गरज। हाव। कारण गुंग होणाचो अभ्यासेमा गुंग। कारण वो सेवा भाया रामराव बापू। हा। गुंग वेगे। रंग लाई ए सगुणा रंग लाई, गुंग हेगे जे भक्तुन वेगी साई। साई। वोरे नामेमाच गुंग हेगे। कारण वंदरो नाम। वंदरो भक्तीर माई रंग लाई। वो सेवा भाया रामराव बापू। करतानी, हा। रंग लाई ए सगुणा रंग लाई। बोल बोल। रंग लाई। रंगो चांदा सूर्या जेताणी वोनरो नाम छ। वे ना। हा, मनक्यारो नामच करले रेणु नी, तो भगवानेरो नाम छ। करताणी वो दोई साधु जगेमान उरगे, जगेमाजम उरे। मंगल नाम। मंगल नाम तारो गणेशा, मंगल नाम तारो। मंगल नाम तारो गणेशा, मंगल नाम तारो। मंगल नाम तारो गणेशा, मंगल नाम तारो। बोल, बोल। मंगल नाम तारो गणेशा, मंगल नाम तारो। मंगल नाम तारो गणेशा, मंगल नाम तारो। नाम तारो गणेशा, मंगल नाम तारो। मंगल नाम तारो गणेशा, मंगल नाम तारो। बोल, बोल। मंगल नाम तारो गणेशा, मंगल नाम तारो। ए, मंगल नाम तारो गणेशा, मंगल नाम तारो। बोल, बोल। मंगल नाम तारो गणेशा, मंगल नाम तारो। ए, तेरे रोमे रोमे मा भरो गणेशा, मंगल नाम तारो। बोल, बोल। तेरे रोमे रोमे मा भरो गणेशा, मंगल नाम तारो। ए, मंगल नाम तारो गणेशा, मंगल नाम तारो। आहा। मंगल नाम तारो गणेशा, मंगल नाम तारो। ए, साई शास्त्र 18 पुराण। आओ। चार वेद मा छ रे तारो नाम। रात दन हाक मारो गणेशा, मंगल नाम तारो। अमर नाम तारो गणेशा, मंगल नाम तारो। कारण गणपतीरो नाम, हा, ले शिवाय कार्य सिद्धीन जायनी। अन वोर नाम लेणु लागलेर गरज छ। करताणी गणपतीरो नाम लेदे जना काई के? हा, हा। मंगल नाम तारो गणेशा, मंगल नाम तारो, मंगल जय। हो। गोविंद पोमा राठोड, ओरे सावती रहिवासी। हा, कोनी, कोनी। हा। धानुरा ठाकुर नाईक तांडा। ओर सावती, जमादार साहेब सावती हमनेन 51 रुपया आये। एक हाती देता भगवान सद्गुरु सेवालाल महाराज अनेक हाती सन्माडू पंढरीनाथ भगवान की जय। मंगल नाम तारो गणेशा, मंगल नाम तारो। बोल, बोल। मंगल नाम तारो गणेशा, मंगल नाम तारो। ए, पार्वतारो तू बालक। बोल, बोल। तारे हाते मा विद्यारी लेख, विद्यारी लेख। बोल। हाक मारू भजन आजो। गणेशा, मंगल नाम तारो। हाक मारू रूडी आजो। गणेशा, मंगल नाम तारो। आहो। पार्वतारो तू छी बालक, तारे हाते मा विद्यारी लेख। हा। हाक मारू भजने मा आजो गणेशा, मंगल नाम तारो। हाई भजन सामळताणीन कैलासवासी गोविंद सकाराम राठोड, सुमनबाई गोविंद राठोड, साहेबराव गोविंद राठोड, उषाबाई साहेबराव राठोड। बाबारावच काई? आबाराव गोविंद राठोड, मीराबाई आबाराव राठोड, सकाराम साहेबराव राठोड, सचिन साहेबराव राठोड, तुकाराम साहेबराव राठोड, सोपान आबाराव राठोड, एंदूर सामती 201 रुपयार पारितोषिक आवच। दिनेजी भेटीबद्दल इंदूर धन्यवाद। हा, देखो मार प्यारे भाईयो, ए बापूर नामे पर दान धर्म करच। ए बेर बेटा भाग्यवान छ, भाग्यवान छ करेन। हा, हा। दान आणि धर्म कर, धर्म ज करे। वरे सातों सात जयराम सकाराम राठोड, परसराम सकाराम राठोड, उत्तम सकाराम राठोड, कैलासवासी गोविंद सकाराम राठोड, मिट्टू सकाराम राठोड, विठ्ठल सकाराम राठोड, गणपत सकाराम राठोड, कैलासवासी मुरली सकाराम राठोड, फुलाजी सकाराम राठोड, दिलीप सकाराम राठोड, ए सरी सामती 101 रुपयार पारितोषिक आवच। दिनेजी भेटीबद्दल उंदूर सुद्धा धन्यवाद। धन्यवाद। जाणो छ रे सजन चले जाओ रे, नामेरो टेवार लगाओ रे। जाणो छ रे सजन चले जाओ रे, नामेरो टेवार लगाओ रे। जाणो छ रे सजन चले जाओ रे, नामेरो टेवार लगाओ रे। चले जाओ रे, नामेरो टेवार लगाओ रे। आहो। जाणो छ रे सजन चले जाओ। हा। खुशाल जाओ, जायवाळ छा। देखो। जाय सारू आये छा। हाओ। मरण मोत आपणेन सेन छोडेवाळो कोनी। मोत छ मोते चमकेर छेनी। पण एक भजन काई क्यो? हा। जाणो छ रे सजन चले जाओ रे, नामेरो टेवार लगाओ रे। जाणो छ रे सजन चले जाओ रे, नामेरो टेवार लगाओ रे। ए राजा चले गे, महाराजा चले गे। आओ। सोने चांदी दरवाजा जोड़ गे। बोले। मन जाओ सजन, मन जाओ रे, नामेरो टेवार लगाओ रे। जाणो छ रे सजन चले जाओ रे, नामेरो टेवार लगाओ रे। पुन्हा छेनी रे आणो न जाणो। आओ। शेवटेरो जलम आपणो। बोला। मन जाओ सजन, मन जाओ रे, नामेरो टेवार लगाओ रे। जाणो छ रे सजन चले जाओ रे, नामेरो टेवार लगाओ रे। आहो। कारण रामराव बापू, शिवा भाया, वसंतराव नायक, हा। हे नामेरो ठेवा मेलगे छ। भेन। हा। करताणी वनूर नाम छ चांदा सूर्या। छ जतोणी। आपणेन बी how ठेवा मेलेर छ। हा। पुन्हा छेनी आणो जाणो, शेवटीरो आपणो हाई जलम छ। हा। दुमार छे भेना, दुमार काई छे। छे, छे। सारी लबाड छ सेवा। हा। फोटोवाळो, जावळो, हाई से काई कच, ही सारी लबाड छ। हा, गे जकोज होटो आयो कोनती महात्मा। सेवा भाया सरीको, रामराव बापू सरीक मनक्यारो काई फिर्याद लागी कोनती। आपणे सरीकेर काई खरो छ, आपण काई होटोवाळा छा काई? हाई शेवटीरो जलम छ आपणो। हा। भगवानेन बकळ प्रार्थना किदे। हाव। भगवान, एक बार मनक्यारो जलम द। कारण आपण एक बार मनक्यारो जलम मेलो तो। कशान? हा। ओळख करले सारू। चले जाओ सजन चले जाओ रे, नामेरो टेवार लगाओ रे। चले जाओ सजन चले जाओ रे, नामेरो टेवार लगाओ रे। ए धने केणु गोविंद बापून। आओ। लागो वार करीन। बोल। जाओ सजन मन जाओ रे, नामेरो टेवार लगाओ रे। आहो, हाई वातो गोविंद बापून कळगी। कळगी, कळगी। कारण वारकरी हेगो। हाव। हा, हाव वारकरी का हेगो, उन वात कळगी। हा। हा, बरं। कारण भावे बिना भगती कळेनी रे। बोल, बोल। भावे बिना भगती कळेनी रे। भावे बिना ओ भगती कळेनी रे। भावे बिना ओ भगती कळेनी रे। भावे बिना भगती कळेनी रे। भावे ये मीरा जनान। राते दन हरीरो ध्यान लिदी लिदी रे। भगवती कळेनी रे। भेनो। भगवती कळेनी रे। भावे बिना भक्ती कळेनी। ऊ भक्ती कळगी मीराबाई जनाबाईन। हा, हा। मीराबाईन, जनाबाईन, सावत्या माळीन, गोरोबा काकान। ये भक्तीरो रूप कळगो करतानी वोनरो नाम वोनरो जम। ना हो। भावे बिना। आई भजन सांभळन कैलासवासी विठ्ठल भीमराव पवार, फंगुबाई विठ्ठल पवार, संभाजी विठ्ठल पवार, बेबुबाई संभाजी पवार, कृष्णा संभाजी पवार, गुलाबवाडी तांडा, इंदूर सामती 101 रुपया, वरी सातोसात सकाराम साहेबराव राठोड, गीता सकाराम राठोड, अनिल सकाराम राठोड, दिशा सकाराम राठोड, कार्तिक सकाराम राठोड, अडगाव तांडा, इंदूर सामती 51 रुपयार पारितोषिक दिनेजी भेटीबद्दल इंदूर धन्यवाद। करण नाम लिदिये मीरा जना विठ्ठल मारो एक नाम। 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 जनाबाई घडिये पिसे। विठ्ठलेरो नाम लेले। बोला। हाक मारी भेना। विठ्ठल मारो एक नाम। नाम लिदिये मीरा जना विठ्ठल मारो एक नाम। जनाबाईन घडी पिसायो। घडी पिसायो देव आटो भरायो। देव आयो भेना। विठ्ठल मारो एक नाम। हाक मारी मीरा जना विठ्ठल मारो एक नाम। मीराबाईरो जेर बजायो। भक्ति कारण प्रभु आयो। हरि आयो भेना। विठ्ठल मारो एक नाम। हाक मारी रे मीरा जना विठ्ठल मारो एक नाम। आहा। या रूपेती देवेन मीरा जनाबाई बला लिदी। खरं ना आपण पामण छा करतानी पांडुरंगा ओ, म पतंग तारे हात धुरा रे। पांडुरंगा ओ, पतंग तारे हात धुरा रे। पांडुरंगा ओ, म पतंग तारे हात धुरा रे। हाक मारू छू मोतीवाळेन। धन रे देश एर दोरान। पांडुरंगा रे। आहा। भगवानेन विनंती करणो। पतंगे समान आपणो जीवन छ। छ। आणि नानक्या छिचार काई करच? हा। पतंगेर जको दोर हातेम पकडच, पतंग आकाशेन छोडतच। जू पतंगेर नी आपण छा। छा, छा। आणि दोरा भगवानेर हातेम छ। हा। वो भगवानेन प्रार्थना करे छ, भगवान। हा। ये दोरान मत छोडे, दोरान मत जय छोडे। घडी घडी तारो ध्यान रे, तारो ध्यान। रे। आणो लागो रे दयाळू, तोने आणो लागो। सेवा। ए, आवतू, आवतू, वेळा घणी वेगी रे, आओ रे। ए भाया ओ, भाया, भाया, भाया ओ, ब्रह्मचारी। ओ हो, करताणी देखो मार प्यारे भाइयो, टाइमेरो बंधन छ। आणि हमारे मारे कार्यक्रमेन म रजा लूचू आणि मारो कार्यक्रम आता थांबूचू। सेवालाल महाराज की जय। हाय भजन समजदाने कैलासवासी शंकर जमला पवार, बदलूबाई शंकर पवार, लक्ष्मण शंकर पवार, रुकाबाई लक्ष्मण पवार, विकास लक्ष्मण पवार, सारेका विकास पवार, विजय लक्ष्मण पवार, शीतल विजय पवार, वैभव विकास पवार, निहारिका विकास पवार, ए सेंदूर सामती, ए पवार परिवार सामती 101 रुपया पारितोषिक दिनेजी भेटीबद्दल। धन्यवाद। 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 एर नंतर तिवटणेकर महाराज उठ जाऊ। ये जन्मे माताळे मनक्या काई मांगच? काई मांगच, काई चावच? मान मांगच, मान। हा। मान मांगच, मान रेणू वाटच सेनच। हा। मोठोपणो सेन रेणू वाटच। पण बारक्यापणो केन रेणू वाटच? बारक्यापणो संतेन वाटच। हा। जना नारायण स्वामी। हा। तिन्ही ताल गमन कर भगवानेरो प्रिय भक्त। फरू कर। भगवानेन वाटो। हा। कृष्ण भगवानेन विचारो जान। हा। सण प्रभु मार्या वातेना आवडत निरत्वना दयाळू रे। मारे जोडीला काढे भावेना। मारे जोडीला काढे भावेना। गुण आवडे प्रभु त्वना। बोल। नारद पूजत हरिना। बोल। हरि रे। मारे जोडीला काढे भावेना। रे। मारे जोडीला काढे भावेना। नारद रेन केलागो। काई कच? देवेन वाटो, देवेर केलागो म भक्त छु। छौ। आणि देवेर केलागो। हा। तो परत मारो मया जादास करन कच। हाव। नारायण स्वामी कृष्ण भगवान विचारो। विचारो। कृष्ण भगवान रेन केलागो। हा। देवा केलागो, प्रेम तारो के पर छ? दे। प्रेम, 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 प्रेम चालरोस। हा, मयाक। प्रेमेरो बोट्या बराळ करनाको जमानो। हा। प्रेम भगवाने पर लगाणो। हाव। प्रेम याडी बेटा पर लगाड़स। हाव। भाई कृष्ण भगवान भेने पर लगाड़ो। लगाड़ो। कृष्ण भगवान संते पर लगाड़ो। हाव। कोण कस प्रेम। हा। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा। वरो प्रेमाचा आहे विसावा। कोण कस प्रेम। बाकीरो प्रेम छेनी। हा, करन नारायण स्वामी हनु करन के बराबर। हा। कृष्ण भगवानेन के पर प्रेम छ किये करता, के पर मया जादा किये करन विचारो जना उरेन केलागो। हा, काई को? मारा केलागो। हाव। जे प्रेम मया छ। हाव। वृंदावनेरी गोपिका छ। भेन। वन राधा रमण रे कच। राधा धन नाम रे लता। मुरहरी रे। मारे जोडीला काढे। तो थंडो घारच वेगो। अरे वेगो। बाप रे, केलागो। ना, गवळणेर नाम लेरोच केलागो। राधार नाम लेरोच। हा। करताणी, आ मुंडो कडी वडी वेगो नी। वेगो। मानस मळो कोनी। हा। आ मुंडो कडी वडी वेगो। जना काई कीदो पछ? काई कीदो? भगवानेन केलागो। हा। अब नारंदेर मातो दुखरो जो कळगो, पण भगवानेर मातो दुखेन लागो। हा। भगवान केलागो, मारो मातो दुखरो, नारंद धास। आजो। वृंदावनेम जोन गोपिकान क की देवेरो मातो दुखरो छ। हा। अन तमार पगेटेर रजधूळ कत्ती लाग लागो, केरी कन जो, मार से भक्ते कन जो। हा। अब केरी कन जाव, आता जाव एनु विचार। अरे देवेर मातो दुखरो छ रे भा, तमार पगेटेर धूळ दो। रजधूळ दो। अब ये पाताळे मायर लोक केलागा, अरे बाप रे, देवेर हमार पगेर धूळ वोरे मातेन लगाड़े ना, हम दानी भा। हा, हा। तिन्ही ताळेम फरो, कोई देईनी। देईनी। जना भगवान केलागो वृंदावनेन जो। हा। वृंदावनेन हारी रे जना। ओ नारद देख रे जना। धूळ मांगो रे मारे जोगीरा गाडे बारे नारा। मारे जोगीरा गाडे बारे नारा। देवेरो मातो दुखरोच केलागो, गवळणेन जान केलागो। जना गवळणेन सांभळ लिदी। अब काई मनक्यान कळेनी, वोरेन केला। हा। दानी, ओ गवळणेन सांभळ लिदी। सांभळ लिदी न काई केला? जको केलागो, पगेटेर धूळ दिये जो नरकेन जाय। हा। पगेटेर धूळ जर दिये तो नरकेन जाय। हाव। और हानु अर्थ छ केलागो। भेना। ना वो गवळणेन केलागी। हा। अरे हम नरकेन कोनी, कत्ती डगर जाय तर। हा। पण हमार रजधूळेती भगवानेर मातो आचो जर हेतो हेतो देन काई हरकत छे? काई हरकत छेनी। एका धूळेरो गोळा बेणाने। ओ बो। गवळणेर देनी नारदेना। चलो आरो राम। मारी जोगीरा गाडे बारे नारा। आरो राम। मारी जोगीरा गाडे बारे नारा। आहा। गोळा किदी गवळणेन, पाणी नाकी धूळे प, अन उपरेन चालताणी किचड काढताणी नारद स्वामीर हात दे मेली, भगवान माते लगाड लिदो। अरे मारो थंडोगार मातो हेगो रे केलागो। हा। माझ्या मनाचा जाणूनी भाव। हाव। भाव कळगो तो वनून। हाव। करताणी अंतःकरण निर्मळ हेतो, अंतःकरण जम। हा, देव कसो छे? हा। देव कसो रे तू वागे जसो जसो। देव कसो रे तू वागे जसो जसो। आहा। देव कसो छे? हा। तू वागी जसो। वसो। वसो छे। देव कत छे? हा। देव कत छे, देव कत छे? तेरी देव कत छे? देव प्रेम भगवानेन लगाड मेलती। हा। देव कत छ? कसो छ? तू वागी जसो वसो छ। भेना। पण देव संतेरी। संतेरी मिठी वाणीम छ। हा। मिठी वाणी हे देव राधार। कारण प्रेम भगवानेरो, प्रेम भगवानेरो जय। चाहो। कारण आहा। भगवान ओ गवळणे प प्रेम का लगाडो? बरसाना राधा 60,000 वर्ष तप किदी भगवाने सारू। बरसाना राधा वर्षे भानुर कुंडी 60,000 वर्ष तप किदी, करन भगवान हा। वोरे कन छ आणि भगवानेर उष्टाळी आपण खावाचा। भगवानेर उष्टाळी आपण खावाचा, पण देव बी आपण खाणू नी। हा। देव आपणो भजन करणो। भेना। वोन कच भक्तीर कष्टा। देव बी आपणो भजन करणो। हा, आपण देवरो कराचा। कारण राधारो भजन भगवान किदो। हा। आणि इटो देव खावच नी, संत इटो खावच काई, कती खादोच काई? सबरीर इटो? राम। सबरीर बोर भगवान खादो कोनी? खादो। कोण कच भक्तीर कष्टा। कारण देव कत छ, देव कत छ, देव संतेरी मिठी वाणी माता। देव संतेरी झाली। पसारत कडायला आधो तास। टाइम चले गे। बाई मुळा मा घालू हे फुले गजरा। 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 बाई मुळे मा घालू हे फुले गजरा। बाई मुळे मा घालू हे फुले गजरा। बोल, बोल। बाई मुळे मा घालू हे फुले गजरा। फुले गजरा। बोल, बोल। बाई मुळे फुले गजरा। बाई मुळे मा घालू हे फुले गजरा। बोल, बोल। बाई मुळे मा घालू हे फुले गजरा। कुणे धरायो फुले गजरा? बाई कुणे धरायो फुले गजरा? बाई मुळे मा घालू हे फुले गजरा। बाई मुळे मा घालू हे फुले गजरा। बाई वीरा धरायो फुले गजरा। बाई वीरा धरायो फुले गजरा। धरायो रे फुले गजरा। बाई कुणे मंगायो रे फुले गजरा। गोविंद पोमा राठोड, ओ सद्भक्ते सामती 51 रुपया हमार हलकी वाळेन। खरा ना? काई कच? हा। कुण धराय बाई फुल गजरा? दे ना। हा। बाई बापू धराय फुल गजरा। बाई बापू धराय फुल गजरा। बाई बापू धरायो फुल गजरा। बोल, बोल। बाई बापू धरायो फुल गजरा। मुंगे मोलारो बाईया फुल गजरा। मुंगे मोलारो बाईया फुल गजरा। मुंगे मोलारो फुल गजरा। बाई कुणे धरायो फुल गजरा। कारण आज गोविंद बापू दरायो तो भेनेन, काई दरायो? फुल गजरा। फुल गजरा। आज गोविंद बापून कतरी भेने छ को? भेने, भेने। पाच भेने। भाई? 10 भाई? खरो केरे छ को? 10 भाई। कमाल छ देख। कु याडी बाप पोसे ई। दिदी मा जीव निकळे करो मनक्यारो जीव। कासाई सको। दिदी मा आन 15 बाल बच्चा। हा। पाच भेने कवडा भाग्यवान छ। हा। भाग्यवंत मनुष्य जया शरण आले पंढरी राया। राया। भाग्यवंत छ रे बापू। हा, हा। भाई रो भाई। हा। करणा आवडी पब्लिक। हा, करा ना। हा। बाई मुळे मा घालू फुले गजरा। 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 फुले गजरा। हरी नो वाजा वाजा फुले गजरा। बाई मुळे मा घालू फुले गजरा। बोल, बोल। बाई मुळे मा घालू फुले गजरा। हरी बासरी वाजा वाजे फुले गजरा। हरी बासरी वाजा वाजे फुले गजरा। बाई मुळे मा घालू फुले गजरा। बाई मुळे मा घालू फुले गजरा। आहा! भगवान, हा। ओ गवळणे ना सासूबाई रेन केलागी, कृष्णा, तू बासरी मुरली वजा मत, तार बासरी वजा मत। हा। तारी बासरीती केलागो हमारी से बोडी रानेम डिगरी आवरी। हा, बा। हा, तू वजायर छेनी। हा। हनु केन चलेगी, अन वतरामाच बोडी चलेगी, अन बोडी रेन कच। बोल। भगवान, तार केलागो बासरी वाजे द। हा। तार जर बासरी वाजी, हा। तो हमनेन समाधान लागच। हरी बासरी वाजला रे फुल गजरा। हरी बासरी वाजनी रे फुल गजरा। हरी बासरी वाजला रे फुल गजरा। हरी बासरी वाजला रे फुल गजरा। वाजला रे शुभ गजरा। हरी बासरी वाजला रे शुभ गजरा। हरी बासरी वाजला रे फुल गजरा। बोल बोल। हरी बासरी वाजला रे फुल गजरा। आहा। कारण भगवान बासरी वजायो, ओरो नाद गवळणे सांभळ लिदी। हा। ओरो नाद गवळणे सांभळ लिदी। हा। अन सांभळताणी हा। काई गवळणे चलेगी न काई गवळणे वतज रेगी। हरिन भगवान हमार चित्त चोर लिदो। अब वेळ हेगी, कू जाऊं खरे न, कू जाऊं। कारण भगवंतेर नामेर ऊपर वेंडी वेगी ती आणि भगवान कसो छ? हाऊ काई लोकुन कळो न काई लोकुन कळो कोनी। गोकुळेर लोकुन कळो कोनी, गोकुळ लोकुन जा। कृष्ण भगवान कोसान बेटो छ। अन कृष्ण भगवानेरी 16,108 नारी वेत्ती। हा, छ। ओ माहिती 16,108 माहिती आठच नारी भगवानेरी खरी वेत्ती। रुक्मिणा, सत्यभामा, काई, कालंदी। कालंदी, काई रिचेर छोरी नाम काय रे? जांबुवंती। या अशी वरी आठच राणी खरी रे। अन बाकीरी कोनी खरी रे, भावभक्तीरी रो। अन वो दुर्वास बेटो तो नंदीर पर भूको घणदाडेरो। अन दुर्वासे कन चलेगी, निवद लेलदी दुर्वासे सारू, अन शेक गवळणे जाताणी वर कना उद्या चिटी। भगवाने अब के लागो नंदी जारीच के लागो भरपूर, यमुना भरपूर जारीच, पर कू जाया। पण भगवान बेटो के लागो, कृष्ण बेटो तो विचारा। कृष्णा, अरे पर कू जावा। जना, हा। भगवान रेन के लागो, 16,108 नारी भोगताणी कृष्ण ब्रह्मचारी हे तो याडी वाट दक करन केरो के लागो। कृष्णा, तार बालबच्चा हमार तांडेम फररेच के लागो गामेमा। अन आवडी लबाडी, हनु काई गवळणे वाद घाली। अन काई हमार यंकटी महाराज श्री की साणी हेती। हा। हमार विद्वान छे दे ये। ये विद्वान छे। हा, हमने वती कळगो विद्वान मनक्या आता छ करता। विद्वान वरोन के लाग। अरे के लागो, वर वात के लागो, भारी खरबी हेजाच के लागो। साणी गवळणे के लागी। अन केन तो देखा के लागो, काई हाळो। यमुना कन गी, आकीन पाणी लगाड दिनी, कुकु हळद नाकताणी पग पडताणी यमुना नदीन के लाग, या 16,108 नारी भोगताणी कृष्ण ब्रह्मचारी तो वाट द। पाणी, ई तेंड कुछ तेंड, जु जिमेर तिमच पाणी थमगो। हा। वाट वेगी, पर चलेगी, पर चलेगी, पर चलेगी। महाराज विषय पाव, पांडव प्रताप। पांडव प्रताप विषय पाव बस। खरं ना? दुर्वास बेटो तो पर दुर्वासे कन चलेगी निवत खरना की। अन दुर्वासेन विचारी भगवान होटो कू जावा, यमुना हेरे भरपूर हेन जारीच के लागो, वाट छेई जाय ना। जना ओज गवळनाजी भगवाने विचारते कम दुर्वास रेन के लागो। अतरा निवत खाताणी 16,108 गवळनेर हातेरो निवत खान दुर्वास जर भूको हुये तो याडी के लागो, वाट द करन केरो के लागो। भगवान, तू अतरा निवद हमार देखत खालदोची आणि वाट मांगेची, कू वाट मळिये? केन तो देखा करन केन दिटी तो अजी वाट मळगी। असे महान संत साधू वेत्ते। करन ओनरो बेडा पार लंगे पार दे। लंगे। राम रस पियो सजन भाई। पिये न कोई और। राम रस पियो सजन भाई। बोल बोल। पिये न कोई और। राम रस पियो सजन भाई। पिये न कोई और। राम रस पियो सजन भाई। पिये न कोई और। पिये न कोई और। बंधन छ, बंधन। हा। प्रत्येक वातेन बंधन छ। हा, कू बंधन छ? हरणान सीता माता दिटी महाराज। बाई मनक्यार ध्यान सोनेप जादा रस। हरणा प ध्यान सीतारो चलेगो। अन भगवान ढेर क्यो, पण सीता मानी कोनी। अन बाई मनक्यारो मनेर विचार पुराणो हाई मालकेर कर्तव्य छ। करन राम हरणा लार लागो। अन लक्ष्मण क्यो, बाई मनक्या बंदगीर माई रेणु, अन बंधन न तोडी तो जीवन जगच। जना लक्ष्मण कार घालगो, अन सीता मातान क्यो, सीता, येर भार मत जाय भाभी, पण हाऊ बंधन तुडगो। का बंधन तुडगो? रावण संतर रूप लेताणी केलागो की, म कैक वर्षारो भूको छु याडी, भिक्षा घाल। अन मन भिक्षा घाल। भिक्षा न जर घालीस, तो म केलागो, तोन सराप दे दियूं, तार मालक आणि तारो केलागो, देवर होटो कोनी आ, होटो कोनी जाम। आहो। करन। विषय पाव। विषय पायरो। हरी रे, हरी रे, नारद रे गळे माहो वीणा। ओ बोल। हरी रे, नारद रे गळे माहो वीणा। साताळो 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 नारद रे गळे माहो वीणा। वाजेनी साता करो वीणा। साताळो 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 नारद रे गळे माहो वीणा। साताळो नारद रे गळे माहो वीणा। साताळो नारद रे गळे माहो वीणा। बोल, बोल। साताळो नारद रे गळे माहो वीणा। आहा। हा। साताळो नारद रे गळे माई वीणा। खूप से खूप दन वेगे बाबू पंडू खूप से खूप दन वेगे पंडू राजा। विशेष सामू चालेर छ। 99 वेदना करताई चलेगो स्वर्गेन, ये गोविंद बापूर नाही। पण आन चलेगो छ। हा। आन चलेगो जर बाद। हा। ऊ कत छ? ए ना। स्वर्गेर माई छ। हा। आन स्वर्गेर माई छ नारायण स्वामी। तिन्ही ताले परे। तिन्ही ताल गमन करो, गमन जाम। साताळो नारद रे गळे माई वीणा। साताळो वीणा मा घाल मेलो फूल। नारद रे गळे माहो वीणा। बोल, बोल। साताळो नारद रे गळे माहो वीणा। साताळो तिन्ही ताल फरारो धाम। साताळो तिन्ही ताल फरारो धाम। साताळो नारद रे गळे माहो वीणा। बोल, बोल। साताळो नारद रे गळे माहो वीणा। आहो। नारायण स्वामी फरतो, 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 तिन्ही ताल गमन करतो, करतो। जकोण काय जावच? स्वर्गेन चलो जको, स्वर्गेन जाम। जावे। मंडली हे ददनाची बेहो केळा तुळा की हेरा। गोड मंडली हे ददनाची। स्वामी पंडू राजा कन चलेगो छ। फरतो फरतो। आन पंडू राजा जको। हा। स्वर्गेर माई बेटो माई पति। हा, येम सभा माई। येम सभार माई। हा। जत येमेन दाचणूक वच। आपण चालेल, बोल कर। हा, ऊच केरो छू। करन येम दाचणूक दुसऱ्यान वेरी, पंडू राजान कोनी वेरी ती। हा। पण पंडू राजा जको दुसऱ्यार येम दाचणूक येन सन कोनी वेरी। हा। पशु प्राणी। हा। काय पाप पुण्य काय जाणती। काय जाणती। मदेम भोग भोगती। उत्तम मदेम भोग भोगती। हा, हा, मदेम। हा। कोण कळेनी। वशानु पकड पकड वत झडप रेती। हा। चुकी कर मेले जान। पण ई पुण्यवान मनक्या र। हा। पण दुसरे आपणेन सन वेनी। एखादी मनक्यान घणज वेतना हे लगी तो आपणेन सन वेनी। बाजूला ठोकरे। करन पंडू राजा। हा। नारदेन केच। नारद स्वामीन देख लिदो। नारद स्वामीन देखतानी केच। हा। सण सणानी नारद वाद्यन। जीवनो जीवनी तारो उपकार। जन्मो जन्मी फिटेनी उपकार। पाच पांडव बेटी बेटा मार। कोण खबर जाण। हा। मार के लागो। पंडू राजा नारद स्वामीन देख लिदो। अन देखतानी। ए नारंदा, आजो रे आजो। कोई के लागो मरथई लोकुर माई। मार पाच पांडव छ। हा। अन मार पाची पांडवे। अन एक के लागो मार बारकीच खबर छ रे। अरे खबर कळा देस। तो तारो घणो उपकार वे जाय। करन। हनु बोलेन लागो। बोलते बराबर। हा। नारद के लागो काई खबर छ? 99 मार यत्न वेगे छ। पूर्ण वेगे छ। आता लोकुन येम दाचणूक वेरी छ। हा। हव मन सन कोनी वेरी। तू काई कर? मन ऊपर जाऊ वाटरो छ। आन मन केला हाई जागा छोडन दुसरी जागे जाऊ वाटरो छ। वोन केला को थोडसो को पुण्य कमी पडरो छ अन्नदानेरो। मग करन मारो एक यत्न रेगो छ। हा। अहो यत्न करो कर करन। खबर कळानी मारे धरमेन। कथा गाऊं रे। पंडू राजारी। पंडू राजारी पाच भाईरी। पाची भाईरी। हा। करन। नारायण स्वामी हो भर लिदो छ। हे ना। अन वते दिवी नालेन चलो, चलो जा। आहे। विनालेन नारद रे आरो। पाची पांडवे, पाची पांडवे रे गामेन जारो। हस्तिनापुरेन रे हस्तिना। बोलो, बोलो रे। कथा पांडवे रे, बोलो, बोलो रे। कथा पांडवे रे। हस्तिनापुरेन रे आयो। नरमेन रे केन बेलायो। के लागो रे। ओते चलो धर्मराजा कन। चलो आवछ। चलो आवछ। आप खबर केवाळो छ। धर्मेन खबर केवाळो छ। टाइमेरो कोई बंधन छ। टाइमेरो बंधन छ। वेळ वेगी। रथाणे। हा। बाई ए वासे, बाई ए पाणी दे पाताळो काई छे। बाई ए पाणी दे पाताळो काई छे। बाई ए पाणी दे पाताळो। कोनी छ। पाणीती बी पातळो मन छ कच। हा। अब मार टाइमेरो बंधन छ महाराज, थोडक्या थोडक्या मा। हा। पण दर्शक पब्लिक खूप छ, पण पब्लिकेन माल मळ्याळो छ। पण जरा हालेन न चाय, जरा गडबड मत करो जरा। गडबड न करे पण रंगे मा आवच गाडी, पण एकाकी केरी गाडी, रेल हळी हळी चालती चालती धासच। हा, धासच। हा, रेल धास्याळा छ पण फक्त तम जागृत शक्ती रो। करताणी मारो टाइम हेगो आता, टाइमेरो बंधन छ। करताणी अन हाई वात कळते खमत, पत्र हाई बी केर कन आवगो, भगवाने कन, भगवानेरे कन रे, अरे। भगवान बोले अर्जुनेन। बोलो, बोलो रे। हरी तारे बिना कोई नहीं रे। हरी रे। हरी तारे बिना कोई नहीं रे। हा, हा। कोण काई कच? हा। हरी साठविला हृदय मंदिरी। हा। त्याची सरली येर धार। हा। झाला हरी आला। हरी साठविला हृदय मंदिरी, त्याची सरली येर धार। हा। झाला सफळ अपार, झाला सफळ। हरी आला हाती, मग कैसी भय चिंता, कैसी भय चिंता हो। कारण भगवान आये बराबर। हा। भगवान लेताणी। देख बेटेच घर आताणी सल्ला कर रे छ। चले आवच घरना, घर आताणी पेचगे आणि धर्मरेन केन लागो। हा। हानू हानू केला मार बापेन। खबर आई छ। खबर आई छ भगवान। हा। वेदना कर कर मार बाप केच, पण हमार कन तो काई छे। काई छेनी। दुष्काळी दाडो छ, हमार कन तो मुठी भरो अन्न छेनी। हा। जना पाची पांडवरेन केलाग भगवानेन भगवान। हा। भगवान केलागो। अरे येन घणो केलागो, धन दुर्वे लागच। अतरा सोपा छ काई? सामग्री घण लागच। हा। ही काई साधा सुधा येत न छ काई? छेनी। पण भगवान, तू जर हमार पाठी राखा हेगो, हा, तो काई घोर छ, काई जाय। काळो काळो गणया, काळो राम, काळो काळो गणो, काळो राम। काळो काळो गणया, काळो राम। काळो काळो गणया, काळो राम। हरी बोलेन लागो, लागो राम। मन ग्रंथेरो गणो चाळो राम। काळो काळो गणया, काळो राम। बोल, बोल। मन ग्रंथेरो गणो चाळो राम। ग्रंथेरो गणो चाळो राम। ग्रंथेरो गणो चाळो राम। काळो काळो गणया, काळो राम। बोल, बोल। मन संतेरो लागो चाळो राम। पांडवेन प्रेम लगायो राम। पांडवेन प्रेम लगायो राम। काळो काळो गणया, काळो राम। मन संतेरो लागो चाळो राम। मुरली वजायरो चाळो राम। मुरली वजायरो चाळो राम। काळो काळो गणया, काळो राम। बोल, बोल। सोन मुरली वजायरो चाळो राम। हा, हा। भगवान, तू जर पाठी राखा हेगो तो काई घोर छ हमनेन। तू जर केलागो, काई लाजर किचो वस्तु हम लावाचा। नाही का? हा। तार साथ चावस। दे ना। अरे 22,000 राजा केलागो तो पडेच वो छडाय शिवाय केला वेदनच हेवाळो कोनी। हा। म्हणून छडावणू लागे आंगाड्या। हा। अन पच वेदना करणू, पच वेदना जा। अरे। हरी सला पांडवेन देरो छाम। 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 हरी सला पांडवेन। 22,000 राजा छडावण लागे नी। वर शिवाय वात काई छ जना। हा। महाराज केलागो, छडाय सारू। हा। काई करणू लागिये? काईतरी आपण रूप धारण करणू लागे। आपण केलागो, तिन्ही म आऊ छू तमार सोबत। हा। आणि भीम, अर्जुन। अर्जुन, हा। तम दोई मार सोबत चालो। आपण केलागो। सोंग करताणी। सोंग एक साधु रूप लेताणी। हा। आपण केलागो कत जावा? मगध देशेन जरासंधेर वत। मगध देशेन जरासंध राजार गामेन जावा, गामेन जा। साधुरो रूप ला, साधुरो जा। साधु बणागो हे जारो छाम। हरी साधु बणागो बाई जारो जा। हरी साधु बणागो बाई जारो जा। हरी साधु बणागो बाई जारो जा। हरी साधु बणागो हे जारो जा। हरी साधु बणागो हे जारो जा। हरी साधु बणागो हे जारो जा। बोल, बोल। हरी साधु बणागो हे जारो जा। माय अर्जुन लेगो जा। सोबते मा भीमा देव जारो जा। हरी साधु बणागो हे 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 जारो जा। ए वरे हाते मा काई काई लेगो छाम। वरे हाते मा काई काई लेगो छा। हरी साधु बणागो हे जारो जा। हरी साधु बणागो हे जारो जा। आहा। साधु वेशेर माई तिन्ही जणा चले जावच। जारे जा वाट पकडता। आंग काई वेगो? हा। आंबा रोता ढोला याडी बांधिये छा। आंबा रोता ढोला याडी बांधिये छा। हरी साधु बणागो हे जारो जा। हरी साधु बणागो हे जारो जा। ओ ढोलेन मुरे हरी दीटो छा। ओ ढोलेन श्री हरी दीटो छा। हरी साधु बणागो हे जारो जा। हरी साधु बणागो हे जारो जा। ढोलेन मुरे हरी फोडे छा। ओ ढोलेन मुरे हरी फोडे छा। हरी साधु बणागो हे जारो जा। हरी साधु बणागो हे जारो जा। आहा! जरासंध राजा, हा, मांसाहारी दैत्यान मारन ओर ढोल बणा मेलतो। सात। अन ऊ ढोल बांध मेलतो कत? सीमे पर। कोई जर आये, हा, ढोले एक ठोळी पडी तो ऊ ढोल 30 दाड वाजती ती। बस। 30 दाड ढोल वाज। हा। कोई आये लढाईन कतो। हाऊ ढोल भगवान देख लियो। मांसाहारी दैत्यार, हा, खालडेर ढोल जरासंध बांध मेलो, भगवान वळख लिदो। हाई ढोल केलागो कृष्णा, ए अर्जुन, ई ढोल फोड दावा। करन हाऊ ढोल फोडना के। जातू जातू फोडगे। हा। अन ढोल फोड देताणी जरासंधेर गामेन जारो धाम। जरासंधेर गामेन जारो धाम। जरासंधेर गामेन जारो जा। जरासंधेर गामेन जारो जा। साधु आयो जा बाई, साधु आये जा। बोल, बोल। साधु आये जा बाई, साधु आये जा। साधु आयो जा बाई, साधु आयो जा। साधु आयो जा बाई, साधु आयो जा। आहा। ओ मगध देशेर माई राजा राजवाडेर माई हेतो। हा। ये तिन्ही जाताणी ओ घरेर पाक बाजून बेसगे भारतीच। बेसगेच। अन राजा जको जरासंध कचरा कुंडी नाके सारू भार आये। हा। भार आते खमात। देख लिदे। दिटो काई तो तीन साधु बेटे रे। हा। साधु देखते खमात समाधान होगो। हा। भगवान हेतो नी। हा बा। जरासंधेन समाधान होगो। कोई तरी केलागो। काई साधुच भा केलागो। हा। काई प्रेम छ। देख। काई साधु आयच के लागो। अन साधु काई मांगेनी के लागो। अन बोलेनी बी। राम राम छेनी, नमस्कार चमस्कार काई छेनी। हा। जना जरासंध राजा के लागो, ए साधु संत, तम साधु छो। हा। तम नमस्कार कोनी कररे, काई बोलरे कोनी, काई मांगरे कोनी के लागो। हा। तम काई मत मांगो, म तो दूचू मजाम। खरा ना? म दूचू करन के बराबर। साधु आये जा बाई काई बोले छा। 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 जा बाई काई बोले छा। साधु आये जा बाई काई बोले छा। साधु आये जा बाई काई बोले छा। साधु आये जा बाई काई बोले छा। कारण संते सारू लाज छोड दे भगवान। हा बा। संते सारू छोड दिनो लाज बाबू। जगेरो कैवारी राम। संते सारू छोड दिनो लाज बाबू। जगेरो कैवारी राम। जगेरो कैवारी राम। मांगणी मांगच जरासंधेना। मला इवदा चावत हमेना। ओरे सारू छोड दिनो लाज बाबू। जगेरो कैवारी राम। जगेरो कैवारी राम। आहा। संते सारू लाज छोड दिनो भगवान। हा। जरासंध राजा के लागो, काई चावच को मांगले करन के बराबर, मांगलो करन के बराबर। युद्ध। हमने के लागो मल युद्ध चावच। हनु मांग करतानी भीमेन केन लगाडो। भीम के लागो मल युद्ध हमने चावच। हा। जना राजा वळख लिदो, राजा चातुर हुशार हेतो। हुशार हेतो। हा, चातुर हेतो। चातुर पक्षी हेतो काई, येंडो हेतो काई राजा? काई बामण छे का? हा। सुरेन के लागो पामण कोनी। बामण छे, गोसाई छे। हा, गोसाई छेनी के लागो। बामण बी छेनी, गोसाई छे। अन गोसाई बी छेनी। कोई तरी। पण ये दोई के लागो संत छ, पण खेळ तार हातेरो छ। हा। खेळ तारो हातेरो छ। भगवान, तू कृष्ण भगवान छी, तू कपटी छी देवा। हा। देव फसावच। संत कनाई फसाईनी। संत खरो बोलच अन देव लबाड बोलच। बेन। अब ये पॉइंट एन लायन दुसरं चाले, चाले, मागणी छे जो कोण देणो लागे समाज। मागणी हमने ना तो हा, वो देणो लागे छे। हा। हा। खरं ना, देव लबाड बोलच, हा। अन संत खरो बोलच। संत चलोगो, चलोगो प्राण। हा। खरोच बोलच, पण देव वरो प्राण जाय देनी। देव डिले पाव की तो लबाड बोलन वाट काढलच। असो भगवान छ। खरं ना? देवा, तू लबाड छी रे। बेन। तू कपटी छी। हा। कृष्ण भगवान राजा जरासंध बोलेन लगो। अन अब विषय आता आवगो। हा, विषय। मल युद्ध मांग लिदे छ। अन अब लढाई रमल, लढाई जा। पान खायेरो बटुआ रे सारो, साधनो रो। बोल बोल। पान खायेरो बटुआ रे सारो। पान खायेरो बटुआ रे सारो, पान खायेरो। पान खायेरो बटुआ रे सारो। पान खायेरो बटुआ रे सारो, पान खायेरो। रेई चालो। रेई बापूरो चालो। ए मंडळी मा। हा। ए अंगणे मा। पाणी घालन पोछिये तुळशीरो झाड। बोल, बोल। पाणी घालन पोछिये तुळशीरो झाड। अरे अंगणे मा तुळशीरो झाड। अरे बापू रे अंगणे मा तुळशीरो झाड। पाणी घालन पोछिये तुळशीरो झाड। पाणी घालन पोछिये तुळशीरो झाड। आहा। पाणी घालन पोछिये तुळशीरो झाड। गोविंद बापूरे आंगणे मा तुळशीरो झाड। खरं ना? हा, बोल। गोविंद बापूरे आंगणे मा तुळशीरो झाड। सावध झालो, सावध झालो, आलो हरीच्या जागरण. तेथे वैष्णवाचे भार गर्जत असे. वा, वा। आज वन वैष्णवरो भार चाळो छ। खरं ना? बापू कोई अब चालतो हेवाळो छ। खरं ना? हा। पाणी घालन पोछिये तुळशीरो झाड। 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 याडिये लगाइये तुळशीरो झाड। बोल। सगुबाईये लगाइये तुळशीरो झाड। पाणी घालन पोछिये तुळशीरो झाड। बोल, बोल। पाणी घालन पोछिये तुळशीरो झाड। ए, काई आंगणे मा शोभाये तुळशीरो झाड। काई आंगणे मा शोभाये तुळशीरो झाड। काई आंगणे मा शोभाये तुळशीरो झाड। बोल, बोल। काई आंगणे मा शोभाये तुळशीरो झाड। आहा। ई गोविंद बापू झाड लगागो। हा। आणि उदाहरण चलेगो। मीरा जना लगाई हाई झाड। सखू लावूनिया गंध। तुकू कुकू लावू। आहा। हा। तुळशी लावूनिया गंध। तुळशी लावूनिया कुकू उधारून गेली सखू। तुळशी लावूनिया पुका उधारून गेले तुका। हा। तुळशी लावूनिया गंध सुकले सुगंध। तुळशी दाखवूनिया निवद काम झाले सकळे सिद्ध। करताणी संतेरो पुराव छ, असो झाड लगाडतानी चलेगो। आणि आंगणो आज ठालो छ सारी, आंगणो ठालो छ। हा। गिरधारी लक्ष्मण जाधव, खडक मांजरी तांडा, ओ सद्भक्ती समिती 21 रुपया सप्रेम भेट आव। मारुती सीताराम जाधव, जनाबाई मारुती जाधव, अनुसयाबाई मारुती जाधव, बालाजी मारुती जाधव, गणपत मारुती जाधव, बाबूराव मारुती जाधव, रुस्तुम मारुती जाधव, सकाराम मारुती जाधव, तुकाराम मारुती जाधव, शिल्पा बालाजी जाधव, वंदना गणपत जाधव, पूजा बाबूराव जाधव, अर्चना रुस्तुम जाधव, मोनिका सकाराम जाधव, कोमल तुकाराम जाधव, राहणार फुलकळस, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी, इंदूर सामती 151 रुपया पारितोषिक आवच, दिने जे भट्टीबद्दल। धन्यवाद। धन्यवाद। कोण लगाय, कोण लगाय रे बाग बगीचा फुलेरो? कोण लगाय रे बाग बगीचा फुलेरो? कोण लगायो रे बाग बगीचा फुलेरो? बोल, बोल। ए कोण लगायो रे बाग बगीचा फुलेरो? गोविंद बापू लगागो बाग बगीचा फुलेरो। गोविंद बापू लगायो बाग बगीचा फुलेरो। ओ बागे मा चार झाड। चंदन जाई जुई रे। सुंदर लगायो बाग बगीचा फुलेरो। लगायो रे बाग बगीचा फुलेरो। आहा! कारण हाई कार्य घडान लाय गोविंद बापूर दी सुपुत्र आणि दी भेने। कारण काई कचवान? काई कच? संसारेरी धकाय काळे विचारो, आवे दबाव कनयारे रे। संसारेरी धकाय काळे विचारो, आवे दबाव कनयारे रे। संसारेरी धकाय काळे विचारो, आवे दबाव कनयारे। विचारो, आचे छ रे बाप न याडी। कना फिटे याडी बापेरो उपकार। कोडी कोडीती संसार जोडे। हा। माडी हवेली खेती लिदे। कोनी आभार व्यंकट महाराज। हा, शेवटीचा, शेवटेरो के लागो गोड काला हे सारू। हव। हा। हाई असो हे न, येरे सारू। सज खुटले, आता नाही येणे जाणे। हा। सज खुटले बोलणे। अब तुम्हार आयवाळो छे, जायवाळो छे, के लागो। छेनी। बोलणो खुटगो। अब तुम्हार तम हमार भेट छेनी। हनु केन बापू चलेगो। हा। खरे ना? राम थावरू राठोड, सुमनबाई राम राठोड, गजानन राम राठोड, मीराबाई गजानन राठोड, राजू राम राठोड, आराध्या गजानन राठोड, इंदूर सामती 101 रुपयार पारितोषिक दिनेजी भेटीबद्दल उंदूर धन्यवाद। धन्यवाद। संसारेरी धकाय गाडी छिचारो, संसारेरी धकाय गाडी छिचारो। ताणी हाई बाग छ, ए बागेमा चार झाड छ आणि झाडेरो सुगंध आवरोच महाराज। हा, आवच। करतानी आवडा कार्य घडान लाय। बापू मळा ए माझे रे आज। मन मारो वेगो नाराज बापू, बापू रे। बापू मळा ए माझे रे आज। मन मारो वेगो नाराज। तारी भेटी ढावले मारो। कना पडिये आपणी गांडा। बापू मळा ए माझे रे आज। मन मारो वेगो नाराज बापू, बापू रे। बापू गाणे माझे रे आज। मन मारो वेगो नाराज। आंग आये दवाळीरो सण। आहा। आंग चलो आज दवाळीरो सण। हऊ बलान मेलेवाळो, ईरान केवाळो। हा। बाप चलेगो। खरे ना? बाप मळेनी। बापू आंगणेमा छेनी रे आज। मन मारो हेगो नाराज। हा बा। तारी भेने ढावले मारो। कना पडिये वीरा आपणी गांडा। बाई ढावले मारो रे आज। मन मारो वेगो नाराज बापू, बापू रे। बोल, बोल। बापू मळा ए माझे रे आज। मन मारो वेगो नाराज। करतानी बाई मनक्यार, बेटी मनक्यार, भेनेर मया पातळ रच, ईरा सारू, बापे सारू रोवच, ध्यान करच, करतानी ईरा, हा। आपणो बापू चलेगो रे, अब कत गाठ पडिये, हनु भेनेर पातळ माया छ, हा। आणि दवाळी सणेन अब बलायन, कुण आये, कुण ज? आहो। करा ना। शेन जायेर छ। देश घणो दूर छ। करतानी नाव माले छ। शेन जायेर छ। देश घणो दूर छ। करतानी नाव माले छ। आहा। शेन जायेर छ, देश घणो दूर छ। हा। करतानी भगवानेरो नाम लेर छ, नाम जय। ठीक, ठीक, ठीक। गणेश उत्तम राठोड, पांगरा तांडा, सविता गणेश राठोड, ज्ञानेश्वर गणेश राठोड।